बोलिए सियावर रामचंद्र की जय। उही प्रकार ले मस्त शंकर जी के श्रृंगार ल करिस। ओतके जहान विष्णु भगवान ह रहिस त जम्मो देवता मन कथे, देख तो जी, हमन कतक सुंदर दिखत हन, अउ जेकर बराती जात हन, उही हर बइहा भूत हमन सही दिखथे। त विष्णु भगवान कथे, छोड़ो न जी, वो तो बइहा भूत है। अतके ला शंकर जी सुंदर रिहिस ददा, बात के बुरा नहीं मानिस शंकर जी भगवान। अतके बस कहिस, हव जी, मैं हर तो बइहा भूत हंव, तुमन तो घेरी बेरी ब्यूटीफुल दिखत हो कहिस। अब हमन लइक बरतिया बुलाबो कहिस, जम्मो भूत परेत मन ला नेवता मिल गे, सबो भूत परेत मन ला नेवता मिल गे, भूत परेत मन आए न लग गे। अइस विष्णु भगवान हर देखिस, विष्णु भगवान हर देखिस त कथे, या, यहू मन जही जी बरात। हव प्रभु, नेवते तो हे। ततके जहान नारद ल बुलाइस, नारद ल बुला के कथे, जा नारद, शंकर जी ल कह देबे, भले भूत परेत मन ल नेवत डरे, नेवत डरे, फेर बरतिया नी लेगन भई। एमन उहाँ जही त तो हाहाकार मच जही गा, कोन तुहर बरतिया ल परघाय ल आही? एमन उहाँ जही त तो हाहाकार मच जही, कोन तुहर बरतिया ल परघाय बर आही? तो जा कह देबे, नइ लेगन ए भूत परेत मन ल। नारद अइस आके बताथे, प्रभु, भले एमन ल नेवत डरे हत, नेवत डरे, फेर नइ लेगन एमन ल कहिस। नहीं भई, लेगबोच। एमन उहाँ जही त तो कोनो बरतिया परघाय बर आए नहीं जी, नइ लेगन एला कहिस। नहीं भई, लेगबो। त फेर गिस नारद ह विष्णु भगवान करा जाके कथे, प्रभु, ओहर तो लेगबोच कथे, लेगबोच कहाथे, त एक काम कर, जा शंकर जी ल कह देबे, हमन आघू आघू जाबो, हे मन हर पाछू पाछू आही कहिस। त शंकर जी करा अइस अउ आके बताथे, प्रभु, लेगबो कहाथे। त भूत परेत मन ला हाय लागिस, लेगबो कहाथे रे। लेकिन, लेकिन किहिस तहन फेर भूत परेत मन हर चुप होगे। लेकिन हमन अगुवा के जाबो, अउ ए मन हर पाछू पाछू आही कहिस। हमन आघू आघू जाबो, ए मन सबो कोई पाछू पाछू आही कहिके कथे। फेर अइस नारद हर आके बताथे, प्रभु, ए जम्मो कोई हमन हर आघू आघू जाबो, ए मन हर पाछू पाछू जाही कहिके कथे। नहीं भई, सबो कोई एक संघरा जाबो। उसने विष्णु भगवान के आदेश आए, नहीं भई, सबो कोई एक संघरा जाबो। अउ तुमन ला आगे जाना है तो जम्मो देवता मन आघू आघू जाओ, हमन पाछू पाछू आबो किहिस। जम्मो देवता मन आघू आघू जाओ, हमन पाछू पाछू आबो कहिके कथे। जम्मो देवता मन ला आघू आघू भेज दिस। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आओ एक ठो प्यारा भजन सुनबो, ओकर बाद में कथा प्रसंग की ओर चलबो।